हं? मन पकडना कुठ। रामराव चव्हाण, 101 रुपये सप्रेम भेट। धन्यवाद। वा, असे भजन मग, भजन। हीच कोनी? वजी। भाग्यश्री आई कबूतर लेन, मैंने प्यार किया कर गुणगान, नाच सलमान खान सामू देखन। वा, वा। आजकाल एक भजन, आजकाल एक देवी। बरोबर। भाग्यश्री आई कबूतर लेन, मैंने प्यार किया कर गुणगान, नाच सलमान खान सामू देखन। वा रे भाई बोला। आजकाल कालीन भजन रे। आजकाल कालीन भजन रे। दादा कोंडके किदो कमाल, उषा चव्हाणेरो चोर लिदो रुमाल, पेरन आयो रे चड्डी बनेल। वा वा। असे लागत असेल ना भजन? पण मन लागत बा, चालू आपण दिवा तावाचा समाज शिकाणू करतानी। काय केस तू, हा? अनिल मोहन राठोड, 51 रुपयारो सप्रेम भेट। धन्यवाद, धन्यवाद। आजकाल हे कालीन भजन रे, भजन रे, आजकाल हे कालीन भजन रे, भजन रे। आहो, केरो तात्पर्य म्हणजे नवीन वाया हो। नवीन वाया वेतडू नवलेरी। नवलेरी चली गी मायरेन। नवलेरी मायरेन चली गी, 8 दने के 15 दने के वेतडू वाट दिटो दिटो। नवलेरी काही आयेनी, जणू लागो, चला आपण जाणार, भुली काय को, सासरेन जाय रो। ई वागडा एकदम 50 किलोमीटर पेरा गाडी घोडा काय वेते कोनी, पगेरो प्रवास। आयनी, आयनी करतानी एकदम जे प्रभाती निकळो, 50 किलोमीटर माटी 4 वाजता पुगो, नवलेरी लेन जको। अब घरे लोक से रांडेन जावेले, एकली नवलेरी घर बेठी री। येर फुफाटे माई टांग गोडे लगू भरारी से। याडी, ए याडी, करा मार मालक आव करतानी लगेच बकेट भरून पाणी दे नाकी। हात पग धोईतानी लगेच पलंग गादी सजा नाकी। लगेच चुले चहा मेल दिनी, चहा कर नाकी। ओतराम तांडेर माई मालक को की आपणे फलाणी बाईरो वेतडू आवगो। और दी चार की सोबतण गोळा वेगी। ओ वेतडू शेरा लागी, याडी, काय असो छ करा, गोरो गोमटा दखायन नाक नकेलो, हुशार छ, आछो छ। अन शेरारी बी। अब नवलेरी लागो मार वेतडू परबाती बाटी खादोच न खादोच लावो। पच कला गडबड गडबड सांगड याडी बापा आयदन स्वयंपाक करिये दे। पण अब ब्रेकफास्ट काहीतरी जरसेको नाश्ता करता बनावू। अब जरसेको नाश्ता करता बनावू कारण के 5 मिनिट पुढे स्वयंपाक होच। तो डबा मध्ये शेव काढी। शेव काढीन, शेव घाल दिनी, पाणी उकळारी, माई साखर नाक दिनी, 5 मिनिटे उकळ जावचू। शेवेन कतरी वेळा लागत? पण लागो, शेवच काही खराब लागो। ओ शेव उकळेस्तानी अतरा वाटा उसळी पटक पटक गिलासेती आवडी, आवडी, आवडी पुरी तयार कर नाकी। लगे झट उतार दिनी, तेल नाक दिनी ऊपर, तेल कडकडागो, ओ माई नाक दिनी पुरी, पुरी काढ नाकी। सात आठ एक पुरी जळा दी, वेतडू बेठो रो। बैठक रूमेर माई, ई स्वयंपाक रूमेर स्वयंपाक करी, ऊ बेठो जको दखारो, ई स्वयंपाक करी जको दखारो नवलेरी, येरी लाग मारो, लेरी काय मस्त स्वयंपाक करी करतानी। वो जो सात आठ पुरी, ऊ शेव, एक परातेम घाल दिनी, रो दोस्तानी कसं, भाई करा, वेतडू करा, खादोच काय, भूक लागली बी, मग तळू करूच लागो, आणि तम ले जान देव करो, सात आठ पुरी नाक दिनी, ले जको लागो, मेल दो म्हणा। अब मुनाक ले जान मेल दिनी। वेतडू खायेन सुरुवात किदो। वेतडू लागो, लागो, बारकी बारकी तो पुरीच। येर कधी टकडा करू लागो। वो साबितच पुरी उठाव, साबितच घालून नरडेर माई। साबितच उठान खाव। नवलेरी देखली याडी मरी लागो। मार सुद्धा आम्हाला शेरारी ती, वेतडू घणो आछो छ, हुशार छ, असो असो करतानी शेराई छ। ना अभी साबित पुरी खारो खारो छ, आणि मारी जर दोस्तन देखली ती तो ना मार खाडी मन। ई असो कसं बोंग्यास। पच, ओन लागलो मार, अभी नवलेरी म्हणा के तू आयेनी, हा कारण। मार वेतडू मार सांगते की मन लगे जाकी ओन खुना देऊ। आणि कळ जाय। अब हानू मनेम चित्री तो वेतडू नवलेरी नजरा नजर वेगी। नजरा नजर वेते बराबर नवलेरी इशारा किदे, ए, बोंग्या। कमीत कमी एक पुरी दी टकडा तो करनी। साबितच खपकारो जी। येर ध्यानेम काही आहे। मार नवलेरी एक एक कोनी केरी, दी दी खपका केरी। वो काय केला, एक पुरी दी टकडा कर। येर ध्यानेम काही आहे। एक कोनी, दी दी। ई आगाडी एक एक खारो तो, पण 50 वेळ लागायला लाग, एक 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 दी मेल, आणि दी दन खावा। नवलेरी डिले आला काढी, याडी मरी करा, आप तो काय करू शिको। आप जर मार सोबतन देखली ती, तो मग तो वेंडे बस काढत लागो। वेतडू दिदी कोसरो मुंडेर माई, नवलेरी देखलीदी, नवलेरी देखलीदी, नवलेरी हात लगार याडी मरी कलागो, आब तो काई भरोसे कलागो। हानो मातेन हात लगायन वेतडू ध्यानेम काई आय। अर कलागो, देवेरो प्रसाद छ। येन आगाडी धोकणू लागच न पच धकेलणू लागच कलागो। खारो जको खारो दिदी पुरीन पच आगाडी माथेन लगाव अन पच मुंडेम कोच। वो हानो केरी ती काई? वो केरी ती एकी पुरीर दी टकडा कर। हं? जब ये ध्यान काई एकीर दी कर। तो समाजेन समजच एके प्रकारेती अन समजावळो कच एके प्रकारेती। अरे आंगच आपणो समाज वेंडो छ। समाजेन काई कळेनी। पण जगद्गुरु सेवालाल बापूर कृपा छ, आज भजन पूजन असो थाटे माटेती करा लागली तो बंजारो का रहना रान में, खाना पीना पान में, आवस पुनव कान में। गोरमाटी समाजेन काई कळतो पेला? पेला आपणे समाजेम काई करते ते? देवीर पूजा करते ते नी, सामू समनकेर पूजा। मालूम छ नी? सामू समनकेर पूजा हमार टांडेम किदे। अब म काई बचपन थोडी माळ करीचू। अब माई हुए तू समजा। अब मने काई कळस होता माळ करीचू। पच तांडे माई पिसा वर्गणी किदे। घर परत 50 घर, अन 50 घरेन आपणे ना देवीर पूजा करायला लागो। अन पिसा गोळा किदे, पिसा गोळा करायला कोण? नायक अन कारभारी। नायक म्हणजे पंतप्रधान, कारभारी म्हणजे मुख्यमंत्री। ती जो तांडे। शे गोळा किदे, कडे आवडी शेळी लाय, काटे तांडे रांगले जातानी, अन किदे कार्यक्रम, गोरमाटी मेंढो समाज सारी तांडो गोळा आयो, अन गोरमाटी असे हुशार पेना पावसेर पावसेर हानू हाते पच भागा करलो हो। अन बोटीन बाटीन भट्टी। काई नाही, बोटी हुई तो भट्टी, भट्टी हुई तो बाटी। पण कारभारी नायक टपरे। कारभारी लागरो मन कान चोरन ले जाय। अन नायक लागरो मन खरिया चोरन ले जाय। पण सवाई कर मामलो जसा होता ती ले जातो आहे मित्रांनो। हे दारू पी लट वेरे। अन काई किदे? कारभारी वठार वेगो का। नायकेरो खरिया पठार, कारभारी वठार वेगो का। नायकेरो खरिया पठार, कारभारी वठार वेगो का। नायकेरो खरिया पठार, कारभारी वठार वेगो का। नायकेरो खरिया पठार। नायकन कारभारी कर नाके पूजा। बोल बोला। आतर बोटी आटो घालन किदे नारेजा। वो सळोई पछेनी केरी ध्यान। नायकेरो खरिया पठार, कारभारी। नायकेरो खरिया पठार। नायकन कारभारी कर नाके पूजा। वा, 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 वा। आतर बोटी आटो घालन किदे नारेजा। ओ सळोई पछेनी केरी ध्यान। नायकेरो खरिया पठार, कारभारी। नायकेरो खरिया पठार। आहो। पच काई हो? दारू पी लट वेरे, कारभारी लागे लागो मन कान चोरन ले जाय। नायके लागे लागो मन खरिया चोरन ले जाय। पण हानू भले भले कान ले जातो असं। लोहीम लपटारे ले जातो, पण कारभारी बडो हुशार। कारभारी काई किदो, ओ तीन मंघाळा माई भेबरो। ओ दोई कान पकडून भेबरे नाके। प्रकाश अमरसिंग राठोड, 51 रुपया सप्रे बेटा देणे। पण वो अंगारे नाक दिनो। अब अतरा अतरा लांबे काल काय, लांबे काय हो? वो कान भुंजान वेगे गोळा। कारभारी लागे लागो, बस आप काम जमगो क लागो। चोरीरो मामलो नी। कान भुंजा गे जना आणे आणे माईती सरकाव। वो भेबरे माईती वो कान भार काढरो नी। घर ले जान खाई करो। भार काढतो जाव, एवढी लोक साम देखतो जाव। भार काढतो म्हणजे कोई देखी नाही चाहे। वो कान दोई भार आणू, अन दोई कान वठान पटकीसी पटकाम घाणू। सटर पटकाम हल्ली दो। गोखलू जाणन घर ले जान खायो। पण संडाळ वरलार भेबरे डळी चली गी, जो देखोच कोनी। भेबरे डळी चली गो, भेबरे डळी कसं रे? कोण दिलं? नयन वकील राठोड। म्हणून समिती 101 रुपया सप्रे मिठा, धन्यवाद। आमाई भेबरे डळी चली गी, निकळो धुवाडो ऊपर। बक बक धुवाडो निकळे लागो। जो लोक आराम मरे तमारे लागो। दारू निशार माई, कारभारी पटकार माई भेबरे डळी चली गी। अन बळच लागो। कारभारी लट लट धुला, मरो लक्षण, मार चोरी पकडावच लागो। उ लट लट धुला, बंदे लोक कारभारी सामू देखे लागो। भिड गे, काय गो, काय गो, कारभारी पटका चेत गो। अन नायक टपरो तो खरिया, खरिया कतरा रच? खरिया वो डॉक्टर पड गे। कतरा रच? चार रच। अहो, दी तो टिंगरे लागत, दी रच नाही। दीस खरे निकळत बारा। ढेकरे लागत, दी थोडी रच। दी पडे मेरे देवी मुंडागो। एक खसोडे मेले गुंडेम एक पडोरो। अब आतरा आतरा लांबे खरिया, हातेम ले जातो यानी, खिसेम घाले जायनी, ले जायर तो छ, पण खरिया ले जाव कु। वो लोक कारभारी सामू लाग गे जना ना, गडबड गडबड वठा दोई खरिया दिनो काष्टा माई खसोडो लागे। अब गडबड गडबड खसोडो तो को खसोडो। आंग ढुंगे पांगाड़ी धोती दर्शक भी तड़ री थी। अब वो खोसाटार माई गडबड चोरीरो मामलो नी। वो जोरे ने खोसाटा मारो, जतेन काई ज्यादा दर्शक धोती फाट री थी, वो ते ज्यादा फाट गी नो, दोई खरिया आतरी आतरी मुंडी बाहर काढ ली। आतरी आतरी मुंडी बाहर काढ ली। मारो गेरो पकड़ा, 12 बजे आप कला पाणी बाटी, पाणी काई सेव जाय, आवरा सावरा दन पण जाय घर। पण नायक काई कर, तेन पाणी फेरे सार भेट नव। जणू आतरा आतरा खरिया लारती लोकून देखावा। भेट नव जाय। लोक कलीर माई घणे सुंग देखे हाते, पण आसो सुंग कोण देखे कला। ही काय वात वेगळी? आतरा आतरा खरिया बाहर निकळ, सारे लोक तंग वेगे। तुंगा तुंगा लोक उभरून वात करेला। कोई कोई नायकेर कान, कोई नायक कारभारी कोई रिश्वत खोर म्हण काई? नाही तर पिऊ महाराज काई करू शकतो। अच्छा, लोक काने ना कारभारी नायक, पेट पेट दुखरोच काई? हे, मार कशी पेट दुखे? कोई करे नायक मर, चला गाडी लाव, जल्दी दवाखाने ले जाव। कोई कोई करे चढा, खरिया बाहर निकळाय पण मुंडी माई जात रे। खरिया निकळाय पण मुंडी माई जात रे। आसो आपणो गोरमाटी समाज। पण सेवालाल बापूर कृपा छ, कारण असो थाटमाट छ। पण काय? तो आपणे समाजेम कोई प्रकार डाग न लागी चाय। तंटा मुक्तीर करी चाय, व्यसन मुक्तीर करी चाय, झगडा वेगे तो तांडेर माई मिटाई चाय, कोर्ट कचेरी करी चाय। और जगद्गुरु सेवालाल बापूर कृपा छ हो, पण केवाळो चले गे। सेवालाल बापू चले गो, ईश्वरजी बापू चले गो, रामराव बापू चले गो, कुणचा समाजेन केवाळो। बेछूट समाजेर नाकेर माई वाळ भरारी छ, बेछूट आप आपणे विचार काम चालू। समाज, अरे समाजेन सदारो, हम समाजेर डॉक्टर छा, हम समाजेर मास्तर छा, हम बिगड़े तो समाज तो आगेच बिगड़ो है। कारण केच जेतालाल बिना सेवालाल बिना समाज सुनो छ रामलाल बिना, मंदिर सुनो छ रामलाल बिना। जेतालाल बिना, सेवालाल बिना, मंदिर सुनो छ रामलाल बिना, समाज सुनो छ रामलाल बिना। जेतालाल बिना। सेवालाल बिना, मंदिर सुनो छ रामलाल बिना, समाज सुनो छ रामलाल बिना। वज्रपदा बिन, पैसान बिन, रजनी चंद्र बिना। पुण्यलता बिन, पत्रपदा बिन, कविता छंद बिना। वज्रपदा बिन, पैसान बिन, रजनी चंद्र बिना। पुण्यलता बिन, पत्रपदा बिन, कविता छंद बिना। तरकस बाणे बिना, काया प्राणे बिना। मनमोहन राठोड, ओनूर सामुती 101 रुपयारो सप्रेम भेट, धन्यवाद। समाज खूब कशे प्रकारेती वधाडो गो? जसो झाडेन पत्ता रेनी झाड सुनो वेजाच, वृक्ष पत्ता बिन, पपई स्वाद बिन, रजनी चंद्र बिना। अब कवडी रात्र छ, माई तारांगण खूब छ, पण माई चंद्रमा छेनी चंद्रमा। तारांगण काई शोभा छ काई? जो आपणे समाजे माई संत चले गे, समाजे शोभा चले गे। पण जे वचन के गे, वो वचन पाळन अनुसार वागो। नी तो परशुराम बापूर बोल छ, ब्रह्मा विष्णु महेश वेदे कैलाशे रे भाईया। पाप पुनेरी चढती सारू शंकर लीधो भेष। हे असलेन देवळे महाव देख सगेरी रीत। धर्मे परिया मन तेरी पापे परिया दे। तेरी भाया अंतर गोत। बालासाहेब पवार, 51 रुपया सप्रेम भेट आय, धन्यवाद। हमारे व्यंकट महाराज भाई कम ज्यादा पूरे रुपया गोळा करलाय। अब छेई काय, म आऊं कुछ, पण हमारी भेन वो आता देवाळी। सीताराम महाराज, सॉरी, सॉरी, सीताराम महाराज, हाँ? वाह, वाह, बड़ो सुंदर खिलाड़ी बन गया। हाँ? हो। अम्मन आतो आहे ओडी, अहो दे, वो ते देवाळी सुनो। तम जर पिसा दिनी नी, तमने आसे, तमारा भजन बोलू। सेवालाल बापू केगो? ब्रह्मा विष्णु महेश बैठे कैलाशेरे माही र। पाप पुनेरी झडती सारू शंकर लीधो भेस र। भेस लेन देवळेम आव देख जगेरी रीत र। धर्मे परिया मन छेनी, पापे परिया धेन र। अन जेती भाया अंतर गोच, दुनिया मांग भीख र। परशुराम बापूर बोल छ मेरे सज्जनो। पण ये वात अशी भूल गे। हम लाग गे। काई? शाळारी वाटे पर, एक बाई ढोरा मन अडारोच। शाळारी वाटे पर, दमसरच्या पुढे पर, एक बाई ढोरा मन अडारोच। हमारे वकील साहेबेरो पुत्र, सुपुत्र, पुत्र छेनी, सुपुत्र छ। हो। कृष्ण मोहन राठोड, ओनु समुती। हाँ? एक सेकंद। केरो, केरो नाम? अच्छा, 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 अच्छा। भक्तिबाई ओनूर पत्नी। हाँ, हनु केरो भक्ति, भक्ति मनी काय समझ? हाँ, हमारे कृष्ण मोहन राठोड एनूर पत्नी। ओ बाई समुती 100 रुपया सप्रेम भेट, धन्यवाद। हाँ। वाह, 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 वाह। हमारे वकील साहेब, मार भेन छ उभे। हम एक जागेर मै फॉरेस्ट खाते ड्यूटी, साहेब ड्यूटी। तिसरे नंबर छोरी आपण कोण? सीमा। सीमार बाळक कोण? आपण क्यों काय करतो? मत की दोष। मार बाई मालूम। तीन छोरी की करते हमारो राठोड साहेब रोड बरका तो भडके लागो। बाई घरे पडी वेरी, डॉक्टर लाणू, ओर खोदन घाणू, काय काय करणू, बाई हम काम केले। आणि वो मार भेन, मार भाई सुंदर भजन बोलरोच करता आणि 101 रुपया सप्रेम भेट दिली, वा। आणि मार भाणजी बी देवाळीचा थोडा वेळ ना। प्राध्यापक बालासाहेब शिवाजी पवार, ओनु समुती 51 रुपया सप्रेम भेट आय, धन्यवाद। शंतनु मोहन राठोड, तारी माता फुलमत रे, तारो पिता। संगीताबाई, ई पोती, 101 रुपया सप्रेम भेट दिनी, धन्यवाद, धन्यवाद। तम सगळे। हा, दे, दे, दे। अरे, दे दे नी बापू, दे दे, पिसा दे। दे बापू, दे। ला, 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 पटकी। म दे दी टिकट। मुद्दाम बेसेरा जागेव। ए, जागे, वय पिसा दे, वय भाई, ना। हमारा भाऊ काई छे, नाम काई छे? रोहिदास भाऊ समुदी, ये भोजने पर एक सेकंड भरोसा प्रेम बेटा, धन्यवाद, धन्यवाद। कारण बोल मत रे, तारो पिता रे। बोल मत रे, तारो पिता रे। और खुशी में जन्म लीधो, और प्रेमेर बाना दीधो। बचपणे में गोदम तूतो, अन मुतन गान दीधो खरो खर रे, माता पिता छा। बोल मत रे, तारो पिता छा। बोल मत रे, तारी माता छा। बाबो, याडी बाप आपणे करता काई करते विचार करो। आपण बी केरी तरी याडी बाप छा। पछ, और कुशी में जन्म लीधो, प्रेमेर पाना पीधो, बचपणे में गोदेम कूदो, हांग मुतन घाण कीधो, पण याडी कनाई किळस करेनी। बाल बच्चा करच काई? पण वयोवृद्ध याडी बापे के तो आपण किळस कराचा कोनी? हो। पण हमार वकील साहेबेन पूछो, मग याडी कत वेती तो करे, याडी मारे कन। कोनी काई? हो, हीच खरो मातृ भक्ती। हमार साहेबे कन याडी। नाही तो काही एक बाल बच्चा मुंबईम छ, कधी नोकरी छ, आणि तमारे अहमदपुरेर कथा छ। ओ दोई भाई डॉक्टर, दोई भेन बी डॉक्टर। आणि याडी बाप वृद्धाश्रमेर माई जीव सोड दिने, ओ मोतेन कोनी आया होतो, मोतेन। वा वा, हमारे जानवळकर भजनी मंडळ सुंदर असो भजन बोले आणि म्हणून समुदी 51 रुपया सप्रे बेटा, धन्यवाद, धन्यवाद। कारण नव नाडीर दूध पराई, होळी घालन दोन हलाई। गोपी साडीर पदरे माई, मत कर रे बोल पराई, खरो खर रे, माता पिता छा। नव नाडीरो दूध पराई, झोळी घालन तोन हलाई, गोखी साडीर पदरे माई, मत कर रे वोन पराई। अरे, काई काई याडी आपणे करता करच। अरे, फाटोसो झुबडा वे तो उतरे पाणी जर पडरो घरे किचड वेरो वे, तो रात्रभर पदरेर माई लेताणी बेसच। बाळान भिजाय देनी। थंडी वे जाय, सर्दी वे जाय, खांसी आव जाय, ताव आव जाय, ऊ सार रात पाणीर माई भिजावत, पण साडीरे पदरेर माई उभाल वे जाय, सार रात समाळ। अतरा याडी बाल बचारो संगोपन करच, कसे करता ओन अपेक्षा रच। जसो बचपणेर माई बारीक बाल बचान याडी आणि बाप महत्वेरो छ, वसो वयोवृद्ध अवस्थार माई ओ याडी बापेन बोडी आणि बेटा महत्वेरो छ। बचपणो आणि बुढापणो सारखोच। बचपणेम जर याडी ओ बाळान दन भरो न देख, 1 महिनारो बाळा दन भरो वर्षा देखीच न, काई वे ओर हाल, मर जाय नी वो। वस अवस्था वयोवृद्धावस्थार माई रच। तो याडी बापेर सेवा करो, याडी बापेन समाळो। याडी बापेर कर्तव्य, आपण बी केरी याडी बाप छा। आपण आपणे याडी बापेन समाळे, तो आपण बाल बच्चा आपणेन समाळे। आपण याडी बापेन ठोकरेती मारे, आपण बाल बच्चा बुटे सकट आपण बरात करी। बुट बी काढा कोनी। कारण केर छ, साज सुंदर तोप चढाई, काजळ कुंकू लगाई। बुरी नजरती तोन बचाई, राई नालो बार भेटाई, खरो खर रे, माता पिता छा। गोपीनाथ चव्हाण जानवळकर ओनू समुदी 51 रुपया सप्रे बेटा, धन्यवाद, धन्यवाद। अरे याडी काई करच, बारीक बाल बचान कळच काई, म भुंगळो छु काई, म कपडाच काई, काई कळेनी ओन। पण याडी सुंदर साज चढा नाकच, काजळ कुंकू टिळा लगा दच आणि बाळान भरी नजरेती देखच। अहो बाटी खाईन ओर भूक हाट जाच। मानव संजयजी, मानव संजयजी भाणावत ओनू समुदी 101 रुपया सप्रे बेटा हमारा ढोलकी सम्राट है। ये ढोलकी मास्टर है ना, 50 रुपया सम्राट। मोहन राठोड समुदी ढोलकी सम्राट है, 50 रुपया वजी, मन 50। उतरा। 50 रुपया सप्रे बेटा, धन्यवाद। मग वन 50 अन मन 50 काय को। जना हमारो भाऊ के लागो तो नी, कोनी काई? सोयरी आये तो, विशेरी न दशेरी मत हमारो टाइम पास करो। कोनी काई? कोनी, वाह, बडे सुंदर लोक छ। बडी महफिल बी छ। सारी बात बरोबर चालू छ। करतानी ईज कोनी, सुंदर साज चढातानी, काजळ कुंकू टिळा लगातानी, बुरी नजरेती। मनीराम हरिसिंग राठोड एनो सबद 21 रुपया सप्रे बेटा, धन्यवाद। याडी जर खेतेम राणेन चलेगी, छोटो सो बाळा घर मेलगी, तो राणे माईती जर आई तो आते आते पन्नास को वठालच काय म्हणून हातेर माई? अंगाडी आहे, हात पग धोये, अन चुली कन जातानी ठोकर मारे। काय मारो तुम ठोकर? चुलीन ठोकर मारतानी पच जातानी बाळान। अन बाळान पराव करिये, अन साडीती, लटाती, वन वार वार नजर लागी जाय करन, वन नजर काढू करिये। माणिक रामा जाधव, वाह, 101 रुपया सप्रे बेटा है। 51, 151 रुपया सप्रे बेटा है, धन्यवाद। तो वन दूध पराव करायचं, पण वो प्रेम मार भजन छ नी, कुणसी गोपीरी नजर लागी, एक कानारी नींद जागी। राईन राळो वतारे मैया। बाबूराव सगणे पोखरणीकर, 51 रुपया सप्रे बेटा है, धन्यवाद। 450 रुपया होटो। पच आसे पद्धती याडी बाल बच्चारो संगोपन करता नानक्याती मोटो अपेक्षा रच अपेक्षा। हमारे राठोड साहेब अपेक्षा र पाच छोरी वेगी, छोरा वेनी, काई करू करतानी, पण वरो सतिया सत मत छोड़, और सत्य बाजू कनाई डगमगाय कोनी दिनो, भगवान आसो पुत्र दिनो। आहा, वाह। और नाम लेते बरोबर आनंद वसाना, आसो बाल बच्चा। कृष्ण मोहन। करन केरचा ईज कोनी। याडी बापेर गळेन ढोल, खांदे पर मोठा मेलो ढाल। वा वा। कुंडली कती दो विचार, रोहिदासेर आयो घर खरोखर रे, पुरावा छ। ई याडी बापेर सेवा। पण पुंडलिक भक्त काय करणार? पुंडलिक भक्त सांभळो, सांभळो। जान जवान तांडरी कांदेपर बठा छ आणि याडी बापेर गळेन दोर लगा मेलो छ आणि काशीन ले जारो काशीन। वयवृद्ध याडी बाप जेन फाशी दे मेलो आणि काशीन ले जारो। कृष्ण मोहन राठोड, हमारे वकील राठोड साहेब पुत्र, ओनू समिती 101 रुपया सप्रेम भेट, धन्यवाद, धन्यवाद। आणि पुंडलिक भक्त याडी बापेर गळेन दोर लगा मेलो छ, तांडरीन कांदे बसातानी कत ले जारो छ तीर्थयात्रान। पण वर मुक्काम रे रोहिदासेर घर, रोहिदास सांबार काई कर मेलो अंग? हो, चोटी पर ढोर बांधन, याडी बापेर झोळी हलान, पुंडलिक जारो तीर्थेन, मरण बिया दे काशीन खरोखर रे, पुरावा छ। अरे पुंडलिक भक्त, रोहिदास सांबार घर मुक्कामेन रेगो, पण वत प्रकार काई र। याडी बापेर झरोका घरेर माई, एक भीते माई सुराख, लांब लचक चोटी, चोटी लार दोर, आंग वसरी माई काम करन मुंडी झटको देन याडी बापेर झरोका। ई कुण देखलिदो? पुंडलिक भक्त। पुंडलिक देखलिदो, अरे के लागो, ई तो याडी बापेर आखरी सेवा करो छ, अन मग गळेन फाशी लगातानी। वालाबाई अमरसिंग चव्हाण। राधाकृष्ण गीत बोलू करतानी 51 रुपया सप्रेम। जन के लागे याडी बापेर बोलू करतानी याडी बापेर। आप बदलाव काई ना? तम कियो जको बिना का गीतमाला, ठळक बातम्या देऊ गुरु। तम कियो जको। हा, पण ठीक छ, अतरा बोलतानी एक गवळण बोलून कार्यक्रम समाप्त करू मग। वो गडबडीती काल टाइम जाय करतानी। अब हमने लागत भक्कम भक्कम टाइम। जनसमाज समजातो। हो। पण चोटी पर ढोर बांधन, याडी बापेर झोळी हलान, पुंडलिक जारो तीर्थेन, मारो रपिया दे द काशीन। आणि तू काशीन तो जारो छी बाबा, पण एक काम कर, मारो संबडारो रपिया, रोहिदास सांबार, केर कन दिनो, पुंडलिक भक्ते कन दिनो की तू जारो छी काशीन, मारो रपिया गंगा मैया अर्पण कर दे। ई लेगो चमडारो रपिया, अन ओर नामेती अर्पण किदो, गंगा मैया साक्षात उपरेती प्रकट हुई आणि बीर कंगण दिनी, बीर कंगण सोनेरो। आणि ई के लागो, मारे रोहिदासेन जान दे, देस फोटो जातू बडा। अब सोने सामू देखन केरो मन परगळेनी। येन लागो सोने घेऊन थोडी मालम। ई तो 1 रुपया चमडारो दिनो छ। ई वाट हुकान गामे सामू जायन कर। पण आंगेती वरोज घर आव जाऊ। किमेनी किमेनी होत जावा। वन जाय देनी। आखरी वन देणू लागो बीर कंगण, जना वन वाट सदरी। म्हणजे असो प्रकार देख लिदो आणि मने पश्चाताप किदो पुंडलिक भक्त आणि काय किदो? पुंडलिक किदो विचार, भीमा चंद्रभागार तीर। वा, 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 वा। याडी बापेर सेवा कर, पांडुरंग हुबो वर द्वार, खरोखर रे, देव हुबो छ। दारू पिता छ, गुलमत रे। पुंडलिक विचार किदो। अन चंद्रभागारे काठे पर याडी बापेर सेवा किदो, भगवानेन आकळा लागो भगवानेन। याडी बापेर सेवा मा एवढी ताकद छ, निराकार भगवान परमात्मा पुंडलिक दरवाजे पान हो रो। अरे बापू, तारी याडी बापेर सेवा देखन म तोन प्रसन्न छु, काई मांगेर तो मांगल। वीट भिरका दिनो, मार सेवा समाप्त विये जना तोन भेटे नाही। आज लगू विटे हो कर, एवढी ताकद छ याडी बापेर सेवा माई। कारण याडी बापेर सेवा करते जाव, वयोवृद्ध वेगे विये, म्हणून अपेक्षा काही नाही बस। दिलीन तावा रोज काही, दुःख रोज काही, बस ओतराच देखो। अन छ जीवते होते जाणून कोळ बडकू बाटी कराव। हो। तो ईच कोनी वेरे सजनो पज। उते कस रावण पाड। याडी बापेर डोली वडान। चलो जारो काशी तीर्थेन। मरण आसो बेटा रतन खान, खरोखर रे। आसो बेटा छ। हाँ, हमारे कृष्ण मोहन राठोड़, हमारे वकील राठोड़ साहेब पुत्र, उन सब 101 रुपया सप्रेम भेट आय। धन्यवाद, धन्यवाद। तो बेटा, श्रावण बाळ, मार याडी बाप मारे करता आंधी आंधा वेगे। आंधी आंधा वेर कारण छ। देखो, ध्यानेम रखाडो। माटी जर आंधळो तो बाई तो आखीवाळ रे कोनी। किंवा बाई आखीवाळ छ, आंधळी छ तो माटी आखीवाळ रे कोनी। पण दोई आंधी आंधा छ, दोई आंधळे वेरे छ। एर काही तो कारण वे कोनी, येन पुत्र संतान वेती ती कोनी। वशिष्ठ मुनि कन जाताणी बेटे, हमारो पतड़ो खोल, हमने कोई समाज में आय देनी, बाल बच्चा छेनी, हमारो मुंडो कोई देखेनी। वो पतड़ो खोलो, देखो और भविष्य के लागो, तमने बेटा विये, पण देखते बराबर दोई आखी चली जाय। पण तमने बेटा चावच का आखी चावच? हमने आखी नहीं हुई चालत, पण बेटा चावच। अरे ई बात श्रावण बाळेन मालम हुई, मारे करता मारी याडी बाप आंधी आंधा वेगे, कारण उपकार वरून परत फेड करे करता काशी यात्रा ले जारो छ। पण सज्जनो, संकटेर माई पकडागो, एक भयानक वनेर माई जारो छ, याडी बापेन तरस लागरी छ, पाणी कदी थारो छेनी, उन्हाळो तावडो तपरो छ, हाय बाप, हाय बाप, जीव बार पडे लागो। हाँ, जना श्रावणेर याडी बाप कच, अरे बेटा, तू काशी यात्रा ले जारो छी ढेर, पण हम तरसेती व्याकुळ वेता मर जाय, बसड़ केसी तू होटो जाईस, लोक तोन नाम रखाडे। काशी यात्रा निमित्तेती लेगो, अन वाटे पर मारन डिगरे आहे। तू अंगाडी हमने पाणी परा। बस वन खंडेर माई एक झाडे पर कावड टांग दिनो छ, झाडे छेंडी याडी बापेन बसार दिनो छ, झारी लेताणी श्रावण बाळ पाणी ले करता निकळ पडो याडी करता, याडी बापे करता। वो टाइम है ना। मामा मन कोनी करी रे, वेर राजारी मामा मन कोनी करी रे, वेर राजारी मामा मन कोनी करी रे, वेर राजारी मामा मन कोनी करी रे। झारी लेताणी पाणी ले निकळ पडो। झुळझुळ हवा चाला, एवढी पिये करताणी घणो दूर चलेगो। होटो फरन देखे याडी बाप कुणसे झाडे बसार समजेनी। होटो जातो आयनी, पाणी छेनी, पाणी शोध लगातो लगातो निकळो। आंग एक सरोवर, एक तळाव लाभो, वो तळावे पर पाणी पिलदो अन पाणी झारी भरताणी होटो निकळो करताणी श्रावण बाळ होत दन तक तक करोच। पण वो टाइमेन दशरथ राजान बाल बच्चा कोनी वेते ते, अन वशिष्ठ मुनि के लागो, तू जना जीव मारी जना तोन जीव पैदा वी। सारो दन शिकार रमो, शिकार लाभी कोनी, सांजे टाइमेन आता शिकार पाणी पियेन आय करताणी झाडे पर बैठो रो शर संधान। ओन शब्दभेदी बाण, ओन शब्दे पर बाण मारतो होतो तो। पच बुडबुड झारी आवाज आयो। ओन लागो शिकार पाणी पीरीच। सर बाण मारो दशरथ राजा, श्रावण बाळेरी छातीम लागो। या राम केता हेट पडो। दशरथ राजा लागो, म तो शिकार केन बाण मारो छु, पण मनख्यार आवाज को आयो? गडबड गडबड उतरो अन धाटो जान देखो तो मनख्या। ओ, देखो तो भाणजो श्रावण बाळ। मांडी पर मुंडी लेलदो अन दशरथ राजा होको कर कर रोवच। पण श्रावण बाळ कच, मन कोनी करी। झाडे पाडिया मेलन आयो रे, कांदेरी कावेरी झाडे पाडिया मेलन आयो रे, कांदेरी कावेरी झाडे पाडिया मेलन आयो रे, कांदेरी कावेरी झाडे पाडिया मेलन आयो रे, कांदेरी कावेरी। पाणी लान परावन केते रे, बापन मारी ओरी पाणी लान परावन केते रे, बापन मारी ओरी पाणी लान परावन केते रे, बापन मारी ओरी पाणी लान परावन केते रे, बापन मारी ओरी। जसी हरणी पाच तोडी रे, जंगल तारी पावडी, जसी हरणी पाच तोडी रे, जंगल तारी पावडी, जसी हरणी पाच तोडी रे, जंगल तारी पावडी, जसी हरणी पाच तोडी रे, जंगल तारी पावडी। आहो, मामा मन कोनी कळी रे वेरण घडी, झाडे परिया मेलन आयो रे, कांदेरी कावडी, पाणी लान परामन केते मार बाप याडी, जसी हरणी पाडस छोडी। हो। मानवत भानावत। एनु शब्द 1 सेकंद मारो सप्रेम बेटा, धन्यवाद। तो मेरे सज्जनो, अशा प्रकारची अवस्था वेगी। श्रावण बाळेरो प्राण माई भार वेरोच, दशरथ राजा वखो कर कर रोरोच, काई मारेती एवढा पाप वेगो। जना श्रावण बाळे लागे लागो मारो फटन को जीव छूट जाय। मारी याडी बाप झाडे हेट बेटे तरसेती व्याकुळ वेरेच, म मरगो तो येन काही कळ कोनी। कारण प्राण माई भार करो तो होता गडबडे वेगे, ए मामा, मार बात सांभळ, मारी याडी बाप मग झाडे हेट बेटेच, ओनू जल्दी ले जान पाणी परा, मग काशी यात्रा ले जारो तो, अब म तो जा सकूनी, पण अभी झारी भरन ले जो, अन पाणी परा, बोलेस मत, बगर बोलेर पाणी देस, नी तो पाणी पीवो कोनी। हो। हानू केते बराबर दशरथ राजा घबरावचन केरोच, बाळ श्रावण कोण रे सवाल मामा कोण? तरस लागी रे मार याडी बापेन वन खडे। गोविंद भाणावत, ओंडू समिती 101 रुपया सप्रेम बेटा, धन्यवाद। बाळ श्रावण बोल रे सवाल मामा तोन, तरस लागी रे मार याडी बापेन वन खंडेम छुटो पराण, तू पाणी परा जान। हो। क्रोध चढगो, काई करू काई वाते सुचेनी। हो, श्रावण बाळेरो प्राण माई भार करो तळार काटे पर दशरथ राजा विचार के विचार सुचेनी जना। बाळ श्रावण बोल रे सवाल मामा, तरस लागी रे मार याडी बापेन वन खंडेम। दोरी तुटी मारो जीव जगो, मारो करम हाट। तारे वात वन। तरस लागी रे मार याडी बापेन, वन खंडेव छोटो प्राण। दोरी तुटी मारो दैव झकोळो, मारो कर्म मन हाक मारो। तार हातेरो निमत लगायो, बाकी मारो कर्म झोक खाल दो, तारो काई दोष छेनी मामा, पण लेजो आरी पाणी परा। हो। नाही तर आजकाल काई होरच। जीवतेपणी पाटी घालेली, मरे बाद गीत लावच। 10वे दन पिंडदान कर तू, कागलान बाप बनावच। जीवतेपणी सेवा करेनी, मरे बाद घी ठलावच। हो। 10वे दन पिंडदान करतून कागलान बाप बनावच। अब तम क्यों काई करो महाराज बतानी? ई खर वात छ। हा? खर वात छ। जीवते, अरे याडी बाप जीवते छ वते ताणी कोळो बटको खराव, परभाती हांगोळी करा दो, मसळ मसळ हांगोळी करा देणो। ई वात खर छ। हा? ई बुडी काम छेनी, परभाती परभाती बुडे डोक डोकराचं गरम गरम पाणी मेळणू, तम कराती रो। हांगोळी करा देणू, हांगोळी वेगी लगे चहा दे देणू, मुंडेर माई दाचेनी गरम गरम शिरा कर देणू। खरा डोक डोकरा 4 दन बच कोनी काय? पण डोकरा कोठा माई मार भजन छ, हम छेचा कुणसी बेटामा, हम राजा ढोरूर कोठामा, हम छेचा कुणसी बेटामा, हम राजा ढोरूर कोठामा, हम छेचा कुणसी बेटामा, हम राजा ढोरूर कोठामा। हा बोळीन बेटा वाडीमा, बोल बोल। मेला बापर याडीमा, पाणी पियेन काचेर लोटामा, हम राजा ढोरूर कोठामा, हम छेचा कुणसी बेटामा, हम राजा ढोरूर कोठामा। आहो, काई करतो सात आठ बाला बच्चा? कसे चावच? हाते काढेन काई? एकच चावच हमारे कृष्ण भुवनेश्वर, एकच बेटा। याडी बापेर हार थाक उतर जा। सावळो। पच जीवतेपणी बाटी घालेनी, मरे बाद घी काई कामे छे। याडी बापेर आखिर माई प्राण छ वते ताणी म्हणून मुंडेर माई कळवडको घालो। हा? नी तो समाजेर उलटी दिशा, समाज कसो रोस। पितळेरो तो नाग बनावे, भावनामा दुनिया भरावच। बोल भाई बोला। जीवते नागेन दबा दबान, मारन ककडा बनावच। जीवते बापेन माटी घाले, 10वे दन पिंडदान कर तू, सगळा बाबा बनावच। हा? लोक उलटो काम छ कोनी। लारू, कुणा येतो आपणे? परभणीना। मिश्रा, मिश्रा काई तू? प्रदीप मिश्रा। शिवेन पूजा करे शिकागो। बाई बापरे रातना झुंडेर झुंडच। कत महादेव मंदिरेर माई। पण महादेव मंदिरेर माई ओत काई जीवतो सापडस काई? हं? पितळेरो नाग। पण तू ठलाय, ओन हांगोळी कराय, ओन कुकू लगाय, आरती उतारी, अन वर वतरार माई, दरवाजा माई, असं लाट तुझी रात्र चटक। पण वर पूजिये काई? याडी मरिये। म्हणजे उलटो न्याय छ कोनी। जीवते लकडी ती टकडा आणि मरे मरार पूजा। वसो आपणे समाजेर जीवतेपणी याडी बापेन पोसो, मरे बाद तेरसोई नक्की देतो चालत। कोनी काय? पजी कोनी? जीवतेपणी सेवा करेनी, मरे बाद खूप रोवच। जग देखावा कर करतानी, दुनियान किणा सुणावच। तरसे बापेन पाणी देनी, पाटी सारू डोकरा रोवच। मोटपणिया बाप मर जाए पा, पच तेरसो मोटो बनावच। काई? मर जार बादेम रोवणो। रोऊ करस। एक छोरा, हमारे कृष्णा साहेबेन अधिकारी बणगो। एकच बेटा, डोकरा शाल घालन मोटो अधिकारी बणाय। मुंबई ड्युटी। अन बाप मरगो। बाप मर जाय पर सांभळत असे। वोन मालम वेगो। आय दोई जणा घर, दोई जणा घर आवगे। अन छोरा रोय लागो मार करता, बाप काई कीधो, काई वेला भोगो, मन आवडा अधिकारी बणाय। रोय लागो जना वोर विस लकी काई तो राणी जान वोर कान पकडन मरोड नाकी। कला काई हो? ए कला, तू कलेक्टर छी नी? अन तू रे पे लोक तो नाम रखाडे कलेक्टर रोज काई। ऊ कला, ए वेंडी कला, मग कलेक्टर छी, कोई कलेक्टर बाप छेनी मरो नको। मार बाप छेनी, मग रोणू लागे नी। ए जमीन कला रोयर छी। अब सांग कामी आवून राणी किरी चला रोयर कोनी। तर अब मर्दाला रोयेसी शोभा आवच काई? वायर माई गीत बोलेसी शोभा आयेनी, अन मरे मनक्याला रोयेसी शोभा आयेनी। पण तुला रोणू तो लागेल। LIC agent Tarachand Ramchandra Rathod, Bhanawat, भानावत। परभणीकर, वोनू समुदी 101 रुपया सप्रेम भेट, धन्यवाद। पच कला रोयेसी तो मजा आयेनी। जो कला आपण गामेर माई, वो आदिवासी वाडा माई कला, वो सात एक रोजानी ला कला वो रोय। अब रोजानी काई ठीकच रोज गेयो, म्हटले, चला म्हटले रोजाला, रोजान चला म्हटले, 1-2 घंटे रडायचं म्हटले, माझे वडील वारले। काय रोज? म्हटले, 200 रुपये रोज। पेला कोणी रोज कला, 2 घंटा माई बाळा के काम 30 रुपये मिळाव। तो सात आठ एक रोजानी आवगी नी। आवगी, से लोक गोळा वेगे, माडम बोठाय, आणि आंग हांग, काही लोक लार, काही लोक आंग, आणि ये माडम कन कन, लई चांगला होता माय, कोण रुणी आवच नाही, घुंगटो काढली री, लई चांगला होता माय, अन कसा काय मेला माय, आतरीच वात बोलो, वोने दुसरं काय आवच? म्हणून रोज येती हो। चलेगी वरात चली जारी, खेते माईन वरात चली जारी, जांभूर झाडे चली जारी। ऊपर काळ्या टपूर लागले, हेट सडकन पडे वेरे। हो। अब हेट मुडी करता रोज देऊ। लई चांगला होता माय, कसा काय मेला माय, एकी नजर चलेगी जांभू प, जणू काय जांभळं पिकले माय। रोतू रोतू। कसा लई चांगला होता माय, कसा काय मेला माय, दुसरकच काय जांभळं पिकले माय, तिसरकच वापस येताना खाऊ माय। आसू, येती कधी आसू पुसावच काई हो? हो, अंतःकरण रोयचे, अंतःकरण। हो। बोलो। अमोल रुस्तुम राठोड, किरण रुस्तुम राठोड, सक्षम 25 रुपया, यश, हा, यश 251 रुपया। 25च काय? पण हा काय कर बोलतो? 25 रुपया। निलेश चव्हाण 21 रुपया। नीलम चव्हाण समिती 21 रुपया। अशा प्रकारे सप्रेम भेट आहे। धन्यवाद, धन्यवाद। उडी जोन तू बाई उडी जोन। काय, ठीक। तो मेरे सज्जनो, मन को पिंडदान करीन जावचो। तम दशक्रियार कार्यक्रम वेगो, तो तमने खाय जावच काई? अंगाडी कागलान खरावण लागत। हं? कागला खावचो तमने खाय मुबा। कागला जर न खादो, कागला जर न खादो, तो ये झाडेर जो, वो झाडेर जो, अर जेर याडी बाप जिवंतपणी भरपूर अशा प्रकारे आनंद लुटेच आणि मर जायेर बादे माई कोई प्रकार अपेक्षा करेनी। उ कागला निसा निवड मेलते बराबर फर्र किसी आन उठाले जावच। आणि जेर याडी बाप तरस तरसन मरच नी, हा कागला आहे नी, ये झाडे काय तो परले झाडे निकळ जावच। हो। मरेन आहे काय? वियाना पाडाचं, पण टांगे फुगरिये, बीडी छोडिये, तंबाखू छोडिये। अरे वो अंदर चले जाणार, अंदर चले याडी बापे बदले माई तम जे कियो जो काम करे जाओ, गवळण बोलतो। बोलेच काही? करण। कुणासी गोपीरी नजर लागी हे। नींद जागी, एक कृष्णारी नींद जागी। हो, रोय लागो बाळा, समजेनी, याडी लागे लागो। एकड़ा मारो ड्राइवर जको हेटा लग भजनेन गो, अन हम भजन कररे न, गाड़ीम सुते सुते सपना हुए साक्षात। सपनो आयो जको गाड़ी कवाड़ खोल म्हणून पण कली कली हिंडरो। अन हम केला ड्राइवर कसं पर्यंत फरतो फरतो चला। अरे म्हणलं, लहानू कुठे गेलता? अरे माझे बैल गेले म्हणले कोणकडे तरी। मग चंडाळ तू बळद धुंडे निकळतो, ओढून निकळतो, मग मारो कोई तो चुएर बेटा त्यांनी लागी काही। पच सोनी पालनो रेशम डोरी, झुलाम घाल सुलावूं गोपी हे। तरी भगवान परमात्मा रेनी। हो, जना। सोनी पालनो रेशम डोरी, सोनी पालनो रेशम डोरी, सोनी पालनो रेशम डोरी। झुलाम घाल सुलावूं गोपी हे, हरे कानारी। हो, तो अशा प्रकारे धावते वडर माई भजन सादर कीधो। मारो टाइम वेगो, ज्यादा टाइम वेगो। महाराज। जय सेवालाल, जय श्रीकृष्ण, जय सियाराम। वाह, वाह। एक नंबर बाजा। अरे महाराज। हेलो भाई। आपणे रीस करे गरज छे। आपा आसपासेर महाराज छात, आपणे घर में बलाए थे, पब्लिक बैठी थी, कारण थोड़ा चांस बणान दिने का, तो से पब्लिकेरो मनोरंजन होणार। हा। येर नंतर गोदावरी। चलो, चलती जाओ, चलती जाओ। आणि एक वात, अब तमने ना हम माणूस किती केरेचा, घर मेर पामणा, हमने तो वाते खपेनी, आज खपान लेरेचा। आणि हाईद वात सवार हमार मुंडा गाणो, देख रे तमार धुलाई। तमार धुलाई काटरी झेर पेटे पणे गट्ट गट्ट गलन पाणी पी लेरेचा। आणि तम तमार समाज सन हमार समाज करो मत। ये जको एके तांडेरो, एके जाग रेणो छ, तमान माणूस किती हम जो तुमने हात जोडेचा, तम आज फायदो लेले, हातेती लार कोनी दे, आंगाई कोनी लेवा अब। आज लेलो, पण हिसाबेती बेसो, तीन जणा हाकीम रमरे तुम्हारे। तमने केरो छू जता। आजी हात जोडन केरो छू म, माईके माई। तम तमारे हिसाबेती रो। Hello, hello. भंग मत करो तम। खर्च कररे। अरे तम 10 रुपया दो बाई मत दो, पण सुधो तो रो। तो घर में जान दो ना। Hello, hello, hello. हा। आवाज महाराज काई के लागो की काई पूजा करता जो नायक कारभारी खऱ्या तोल कोण दे। आज 300 घरे तांडोस मारो आता। महाराज, 300 घरे तांडोस बालासाहेब पवार आराजी बी। Hello, hello. आज 300 घरे तांडे माईती, तेनी रसा मळे, कोई खऱ्या चोरेनी, कोई बोटी चोरेनी होत। सेवालाल महाराज की, तपेश्वरी रामराव महाराज। भक्कम भरोस बोलो तू मग। अम्मा भजन।